तव्हांखे भरोसा हूंदा न रहंदे हिननि ते शीलिंग करे हिननि ते तव्हां गोलियूं वसाए तव्हां हिननि खे जेको टॉर्चर कयो आहे ॾोह कहिड़ो हिननि जो पुरमन डेली कढण जो छा हक़ न आहे असां पुरमन डेली कढूं अच्छा असां वतन जा वारिस न आहियूं असां पंहिंजे वतन लाइ उन्हनि जे हक़नि लाइ जेकॾहिं विढ़ूं था जेकॾहिं हिन मक़सद आहे त असांखे रोकियो न मनुष्य रोकियो न कंकोटनि जेका बात जे खाड़ेलनि खे उहे तव्हांजी पुलिस जितना पखी पैर कितनी के बाड़ी प्यो बारी जो के खावड़ की खीर में लतीफ जैन सतुन सा सिंध हाई कोर्ट हैदराबाद जो सदर बार जो अयाज दुनिया के मां गुजारिश कंदुसि तू अचन ऐं दोस्तनि सां मुखातिब थिए के नाल तमूरा ना मंजूर के नाल तमूरा ना मंजूर हिंदू ते धाड़ो ना मंजूर पंजाब दोस्ता जेड़ो आ संदू खातिर जेड़ो आ दरिया खातिर जेड़ो आ इन दरिया खातिर जेड़ो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम हाई कोर्ट बार हैदराबाद एज अ प्रेसिडेंट मां बाद में आया पहिरियां मां सिंधी आहियां सिंध जे वारसनि जो धणी आहियां अॼु मूंखे ही महसूस थियो जेके असांजे सिंधी मुंहिंजे ॿारनि मुंहिंजा बच्चा आहिनि उन्हनि ते अगरि जेके लाठी चार्ज थी आहे मां उन्हनि जी सख़्ती सां मुज़म्मत कयां थो ऐं मुंहिंजो पहिरियों स्टेटमेंट अची चुको आहे तव्हां फेसबुक ते ॾिसंदव मां इहा ई घुर कई आहे त जेकी असां सां नाजाइज़ी थी आहे ऐं असांजे सिंधी ॿारनि नंढड़नि ते अगरि लाठी चार्ज थी आहे मां उन सां सख़्ती सां रदे अमल कयां थो ऐं मुतालबो कयां थो त उन्हनि माण्हुनि ते सख़्ती सां जेको आहे सो एक्शन ॾिनो वञे ही छा आहे असांजो राइट आहे हर माण्हू जो एहतजाज करणु पुरअमन राइट आहे अगरि असांखे आइन कानून जी ॼाण आहे त घटि में घटि इहे किताब पढ़नि ऐं ॾिसनि हीअ असां पंहिंजे हक़ लाइ जिदोजहद कयूं था असां हाईकोर्ट बार एसोसिएशन में सिंध जी वॾे में वॾी पहिरीं कॉन्फ्रेंस कईसीं कैनालनि जी कॉन्फ्रेंस उन में मुंहिंजो चिटो मौक़िफ़ आहे त कैनाल असांखे नामंज़ूर आहिनि सिंध जे सिंधू दरिया ते कैनाल ठहणु कोन छॾींदासीं असीं हाईकोर्ट बार एसोसिएशन ही जेको बि वाक़ियो थियो आहे हिन जी मज़म्मत कयूं था असीं तव्हां सां गॾु आहियूं असां सिंधी भाइरनि सां गॾु आहियूं मां पहिरियां सिंधी आहियां पोइ वकील आहियां पोइ मां हाईकोर्ट जो सदर नाइजाइज़ी किथे बि थींदी बर्दाश्त कान कंदासीं असांजो जेको ही सिंध जो जेके दरिया ते धाड़ो लॻे थो न इनखे कॾहिं बि बर्दाश्त न कंदासीं इहो असांजो मौक़िफ़ आहे मां सिंध बार काउंसिल बि आहियां मां हाईकोर्ट जो प्रेसिडेंट बि आहियां ऐं तव्हां सिंधी क़ौम सां गॾु आहियां इंशाअल्लाह ताला तव्हां सां गॾु हूंदासीं ऐं तव्हांजो कारकुन आहियां गॾु हलंदुसि थैंक यू वेरी मच महिरबानी ॿुधाइजो त सुबुह खां वठी जेको शागिर्दनि जे मथां तशदुद थियो आहे ऐं जेको पथरा थियो आहे ऐं सिंध यूनिवर्सिटी जेको मेन गेट आहे उन जा शीशा बि टोड़े विया आहिनि हिन महिल ताईं SSP साहिबु फ़ैसिलो न करे सघियो आहे शागिर्दनि जी आज़ादी जो ॻाल्हि ॿुधो सिंध यूनिवर्सिटी जो तक़दुस पामाल थियो आहे असीं इनखे कोन बख़्शींदासीं पुरअमन जिदोजहद असांजो हक़ आहे
हींअर अगरि असां चाहियूं था त इहे जेके बि असांजा शागिर्द आहिनि इन्हनि खे असांजो इहो असांजो जेको आहे स्टूडेंट खे न छॾियो वियो त असां जिदोजहद में तव्हां सां गॾु वेठा आहियूं ऐं जल्दी इंशाअल्लाह ताला ॾिसंदासीं असां हिननि खे छॾाईंदासीं पोइ हितां निकिरंदासीं गॾु आहियूं साईं दोस्तनि सां महिरबानी दोस्त वेही रहनि सभु दोस्त वेही रहनि काफ़ी नौजवान हिते मौजूद आहिनि छा चवणु चाहींदो अॼु जे धरणे जे हवाले सां हींअर ताईं शागिर्दनि खे रिहा न कयो वियो आहे ऐं रमज़ान शरीफ़ लॻो पियो आहे रोज़े जो बि टाइम थी वियो आहे हीअ पुलिस छा पई करे आख़िर छा आहे हिननि जो मक़सदु पुलिस यज़ीदियत वारो किरदारु सुबुह खां अदा करे रही आहे भले रोज़ा हुजनि रमज़ान हुजे हुननि जे लाइ का बि अहमियत नथो रखे हीउ मज़हब जे नाले ते जेको मुल्क ठहियो आहे इहो सिर्फ़ु मुल्क मज़हब जे नाले ते ठहियो आहे पर हक़ीक़ी को बि हिन में मज़हब जो को बि क़दुर या उनजो जेको एहतियात करणु हुजे उहो हिननि जे लाइ का बि माना नथो रखे असांजा दोस्त काफ़ी रोज़ेदार हुया जिन खे हिननि आंसू गैस हणी शेल हणी उन्हनि खे मजबूरनि रोज़ो ख़तमु करण ते मजबूर कयो वियो ऐं हिन महिल ताईं पुलिस जेका आहे सा उहा पंहिंजी रिट क़ाइमु कई वेठी आहे न्याणियुनि समेत ॿारनि समेत नंढड़नि खीर पीआक ॿारनि समेत हिते सभु शागिर्द उन्हनि जूं अमड़ियूं उन्हनि जूं भेनरूं जेके बि आहिनि उहे हिन महिल रोड ते एहतिजाज में लॻी पयूं आहिनि ऐं पुलिस जी इहा ई कार लॻी पई आहे जो हिन महिल ताईं पुलिस माना पंहिंजो हथु नथी घटाए असांजा शागिर्द दोस्त जेके आहिनि उन्हनि खे आज़ादु करण जे लाइ को बि लाइ अमल अञा ताईं पुलिस न जोड़ियो आहे जिदोजहद जी अलामत जे तौर सुञातो वञे थो उहा जिदोजहद जंहिंजा बुनियाद सिंध यूनिवर्सिटी जे शागिर्दनि रखिया उहा जिदोजहद जंहिंजा बुनियाद वतन परस्ती जा बुनियाद आहिनि उहा जिदोजहद जंहिंजा बुनियाद पंहिंजा दरिया पंहिंजा दंग ऐं नंग बचाइण जा बुनियाद आहिनि ही जेको निज़ाम आहे ही जेके इदारा आहिनि इहे सम्झनि था त हिननि जे आंसू गैसनि जे खौफ़ खां ही तारीख़ मटिजी वेंदी ही सीना जिन पंहिंजो पाण खे हिन धरतीअ जे वजूद जी बका जे लाइ तयारु करे रखियो आहे इहे सहमी वेंदा हिननि खे ख़बर न आहे त ही दोदे जी धरती आहे ही विसारे वेठा आहिनि त हितां को पंध ते मेड़ी जो मैदान आहे जिते असांजूं क़बरूं अॼु बि शायदि ॾियनि थियूं त वतन अवलीन आहे ही नथा सम्झनि ही ॼाणनि था हिननि इहा ॻाल्हि था कनि हिननि बलोचिस्तान में ॾिठो उते हिननि इज्तमाही क़बरूं ॾिनियूं हिननि सम्झो त ख़ौफ़ सां असां शिकस्त ॾेई छॾींदासीं जिदोजहदनि खे नज़रियनि खे हिननि मुज़फ़र जो लाश चिचरियल सूरत में असांखे ॾेई हिननि सम्झो त सिंध जो शऊर हाणे ख़ौफ़ज़दा आहे हिननि खां इहा ॻाल्हि विसरी वई त नज़रियनि खे मात न ईंदी हिननि अफ़ज़ल जो लाश हिन सिंध यूनिवर्सिटी खे तोहफ़े में ॾिनो हिननि महसूस कयो त हीअ सिंध यूनिवर्सिटी सां फतेह करे छॾी अॼु असांजे शागिर्द दोस्तनि हिननि खे उन शइ जो जवाबु ॾिनो आहे त हीअ धरती हीअ असांजा तालीमी इदारा तव्हां फतेह नथा करे सघो तव्हां चओ था त तव्हां एटमी कुवत आहियो असीं चऊं था त तव्हांजे एटमी कुवत खे असां पंहिंजी जुती जी नोक ते बि नथा रखूं असांजो कलम असांजो शऊर असांजो नज़रियो असांजी सिंधियत असांजो वजूद तव्हांजे हिन 77 साल जे जबर जे आॾो अज़ीम
ऊंचो बीठो आहे। तव्हां चओ था असां पाकिस्तान ठाहे मुसलमाननि खे पनाहगाह ॾिनी, असीं चऊं था असांजी हिन धरती मां हज़ारे मज़हबनि खे पनाहूं ॾिनियूं, तहज़ीबुनि जा बुनियाद विधा। अॼु उन शींहं दरिया खे जंहिंखे हिननि जे पीर अंग्रेज़ बंधन में ॿधण जी कोशिश कई, अॼु उन ते कैनाल ठाहे हे पंजाब खे ज़रगेज़ करण जा मंसूबा खणी आया आहिनि। असांजी सिंध जेकॾहिं बंजर थींदी त पंजाब जो तीलो तीलो साड़ींदासीं। हिननि खे छा थो लॻे असांजे नाल तमूरा सिंधूअ ते धाड़ो पंजाब दोस्ता। हिननि खे छा थो लॻे झेड़ो हिन सिंधू ख़ातिर, झेड़ो हिन पाणीअ ख़ातिर, झेड़ो हिन बेटनि ख़ातिर, झेड़ो गद्दार दोस्ता। हिननि खे लॻे थो त ही सिंधी पंहिंजे वजूद तां एतिरो आसानी सां हथ खणी छॾींदा। असां जेकॾहिं हिते 7 करोड़ सिंधी जेके आहियूं, इहे जेसि ताईं तव्हांजी हिन रियासत खे निस्तो नाबूद नथा कयूं, असां पंहिंजे वजूद जी बका जी जंग विड़ंदा रहंदासीं। तव्हां छा था सम्झो त असां हिते को इंतिहा पसंदी जी ॻाल्हि करण था अचूं? तव्हां छा था सम्झो त असां हिते को रोशे कुॾिया आहियूं जेके अचूं था? असां पंहिंजो वजूद बचाइण जे लाइ हिते था वेहूं। हिन शागिर्द खे कहिड़ो मथे में सूर आहे? ही पंहिंजूं डिग्रियूं आसानी सां करे कंहिं बि मनसब ते पुॼी सघे थो। हिन जे मथे में सूर आहे त हिननि जी उन न्याणी जो मथे में सूर आहे। जेकॾहिं दरिया बंदि थियो त उनजी थञ सुकी वेंदी। हिननि खे उन्हनि माण्हुनि जी थञ जो उल्को ऐं ऊनो आहे। असां गनी खान अॻुण थोरी देरि पहिरियां इहा ॻाल्हि कई त ही पघारदार आहिनि जेके वर्दियूं पाए अची हिते वेही असांजे मथां लाठी चार्ज था कनि, शेलिंग था कनि। इहे पघारदार आहिनि। असां इश्क खणी था अचूं, इश्क खणी था अचूं। इश्क कहिड़ो जेको धरती जो इश्क आहे, इश्क कहिड़ो जेको इंसानियत जो इश्क आहे। असीं नथा चाहियूं त को बि इंसान ॾुखियो थिए। असीं चाहियूं था त पखी पखण बि पंहिंजे जीअण जे हक़ खां जेको आहे उनखे बि न खसियूं। असांजी धरती त इहे शऊर ऐं इहा सोच असांखे ॾिनी आहे, पर हे असांजो पाणी बंदि करे असांखे इंतिहा ताईं पुॼाइण जी कोशिशूं था कनि। ही चाहिनि था त ही सिस्टमेटिक तरीक़े सां असांजो जेनोसाइड करे असांजी क़ौम खे हिसाए सिफ़ाए हस्ती था मिटाए छॾनि, पर हिननि जा इहे मंसूबा कॾहिं बि पूरा न थी सघंदा। अॼु हिननि इहा हिकिड़ी झलक सिंध यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी ॾिठी आहे, पर हीअ पूरी सिंध विढ़ंदी हिननि सां, ऐं अहिड़ी विढ़ंदी जो हिननि जे ईंदड़ नसलनि खे बि सबक़ हूंदो त सिंध जे तरफ़ मेरी अख जारी आहे, जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी, जेसी मारा मारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी। पंजाब दोस्तां जेड़ो हिन सिंधूअ ख़ातिर जेड़ो के नाल समूरा नामंजूर। हिन सॼी जिदोजहद में असांजे मथां फर्ज़ छा थो थिए? असां सम्झूं, इन्हनि सॼी हिकमत अमलिन खे सम्झूं ऐं उन ते अहिड़ो रद अमल ॾियूं जेको तारीख़ी रद अमल हुजे। असांजी ही जिदोजहदूं रुगो असां ताईं महदूद न हुजनि, ही अहिड़ा मिसाल क़ाइमु कनि जो जिते बि जेकॾहिं को दरिया खे सुकाइण जी ॻाल्हि करे त उते इहा शइ कोट कई वञे त ॾिसो हू परे सिंधी क़ौम अहिड़ी क़ौम आहे जेका पंहिंजे फितरती असासनि खे कीअं थी बचाए, जेका पंहिंजे वजूद खे कीअं थी बचाए। इन ई रीति असांखे वजूद बचाइणो आहे। असां ही मिसाल क़ाइमु करे रहंदासीं। पहिरियों भेरो न आहे सिंध जी तारीख़ में। हिन खां पहिरियां अरगून आया, तुरखान आया, सिकंदर आयो जेको मुल्तान में मलाहन जे तीरनि जो शिकार थी वियो। त ही ज़रदारी, ही जेको आहे त जर्नल, ही कर्नल, ही GSQ, ही पिंडी, इन्हनि जूं पॉलिसियूं, इन्हनि जूं हेतिरियूं खोपड़ियूं असांजे हिन तारीख़ी वजूद खे मिसमार करण जे आॾो कुझु बि न आहिनि। इन्हनि खे लताड़े बूटनि जे हेठो जिते असां अॻिते वधी वेंदासीं। ही क़ौम पंहिंजो वजूद पाण बचाईंदी। हिननि 2012 खां पोइ कॉम्बिंग ऑपरेशन शुरू करे बशीर खान खे शहीद कयो। हिननि पूरी क़ौम परस्त क़यादत खे शहीद करे हिननि चयो त हाणे क़ौमी तारीख़ ख़तम आहे। क़ौमी तारीख़ ख़ुदि साख्ता पंहिंजो पाण खे ठाहियो। छाजे करे जो क़ौमी तारीख़ बीठी आहे त साइंटिफिक उसूलनि जे बुनियाद ते बीठी आहे।
पंहिंजे वजूद जी बका जे उसूलनि ते बीठी आहे। इहा ईअं ई जारी रहंदी। असांखे हिमत ऐं हौसले सां अॻिते वधणु घुरिजे। असांखे इन्हनि जी अखियुनि में अखियूं मिलाए इहा ॻाल्हि ॿुधाइणु घुरिजे त तव्हां असांजे आॾो कुझु बि न आहियो। असां तव्हांखे निस्त ऐं नाबूद करे बि पंहिंजो वजूद बचाए ईंदासीं। जी हसन जी लतीफ़ जी पुलिस पारां जेको बड़े तादाद में इस्तेमाल किया दरियाते दाड़ो नामंजूर, सिंधूते दाड़ो नामंजूर, दरियाते दाड़ो नामंजूर, सिंधूते दाड़ो नामंजूर, सिंध सुकाईंदे बादल खाईंदे, दरिया सुकाईंदे बादल खाईंदे, सिंध सुकाईंदे बादल खाईंदे, दरिया सुकाईंदे बादल खाईंदे। ही तव्हांखे लाइव ॾेखारी पिया सिंधी गेट सरदारी तो